भजे हृजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे। मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम्। कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम्। सागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं ददाति नन्दबालक समस्तभक्तपालक। समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम्। कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम्। विमुग्धमुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भोकानने प्रवृद्धवह्निपायनं यथा तथा यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम्। इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र। भजे हृजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे। मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम्। कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम्।
बालक समस्त भक्त पालक समस्त गोप सागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम् सुखाकरं कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् गोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्निपायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र भजे व्रजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम् सागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दराति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम् सुखाकरं कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् गोपिका मनोजदायक
तथागतधायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्निपायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम्। इति श्रीकृष्ण ताण्डव स्तोत्र। भजे व्रजैकनन्दनं समस्त पापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे। मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम्। कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम्। सागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं ददाति नन्दबालक समस्तभक्तपालक। समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नमामि नन्दसम्भवम्। सुखाकरं कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम्। विमुग्धमुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्निपायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम्। इति श्रीकृष्ण ताण्डव स्तोत्र। भजे व्रजैकनन्दनं समस्त पापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे। मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं
भूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम् सागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं ददाति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम् कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् विमुग्धमुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्निपायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र भजे व्रजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम् सागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं ददाति नन्दबालक समस्तभक्तपालक
गोपसागरीरडम्ब्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं दृगन्तकान्तलिङ्गणं साहसबालसङ्गीनं दिने दिने नवन्नवं नमामि नन्दसम्भवम् भडकरं सुखाकरं कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् गोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भोकानने प्रवृद्धवह्निपायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र भजे व्रजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकले सुदुस्सहं नमामि नन्दनन्दनम् गोपसागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दराति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडम्ब्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं दृगन्तकान्तलिङ्गणं साहसबालसङ्गीनं दिने दिने नवन्नवं नमामि नन्दसम्भवम् सुखाकरं कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् गोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भोकानने प्रवृद्धवह्निपायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा
मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्ण ताण्डव स्तोत्र। भजे व्रजैकनन्दनं समस्त पापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे। मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम्। कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम्। गोपसागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं ददाति नन्दबालक समस्तभक्तपालक। समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम्। सुखाकरं कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकदायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम्। विमुग्धमुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्निपायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम्। इति श्रीकृष्ण ताण्डव स्तोत्र। भजे व्रजैकनन्दनं समस्त पापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे। मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम्।
सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम् गोपसागरं नवीन केलिमन्दिरं नवीन मेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दराति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नमामि नन्दसम्भवम् सुखाकरं कृपापरं कृतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् विमुग्धमुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भोकानने प्रवृद्धवह्नि पायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र भजे व्रजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम् गोपसागरं नवीन केलिमन्दिरं नवीन मेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दराति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नमामि
नमामि नन्दसम्भवम् भडकरं सुखाकरं कृपापरं कृतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकरणधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् गोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्नि पायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र भजे रजेकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं युलुकले सुदुस्सहं नमामि नन्दनन्दनम् गोपसागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दराति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं दृगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नमामि नन्दसम्भवम् सुखाकरं कृपापरं कृतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकरणधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् गोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्नि पायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र
भजे व्रजेकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम् सागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं ददाति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम् कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकरणधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् विमुग्धमुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भोकानने प्रवृद्धवह्नि पायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र भजे व्रजेकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम्
व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दराति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम् कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् विमुग्धमुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भोकानने प्रवृद्धवह्नि पायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र भजे व्रजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम् गोपसागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दराति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम् कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम्
तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्ण ताण्डव स्तोत्र। भजे व्रजैकनन्दनं समस्त पापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे। मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकले सुदुस्सहं नमामि नन्दनन्दनम् सागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं ददाति नन्दबालक समस्तभक्तपालक। समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम्। कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम्। विमुग्धमुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्नि पायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम्। इति श्रीकृष्ण ताण्डव स्तोत्र। भजे व्रजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे। मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं
स्मितावलोक सुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम् सागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं ददाति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नमामि नन्दसम्भवम् कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् विमुग्धमुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्नि पायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र भजे व्रजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम् सागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं ददाति नन्दबालक समस्तभक्तपालक
गोपसागरीरडम्ब्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं दृगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नमामि नन्दसम्भवम् सुखाकरं कृपापरं कृतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् गोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्निपायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र भजे व्रजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकले सुदुस्सहं नमामि नन्दनन्दनम् गोपसागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दराति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडम्ब्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं दृगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नमामि नन्दसम्भवम् सुखाकरं कृपापरं कृतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् गोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्निपायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया
मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्ण ताण्डव स्तोत्र। भजे व्रजैकनन्दनं समस्त पाप खण्डनं स्वभक्त चित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनाद वेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे। मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम्। कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकले सुदुस्सहं नमामि नन्दनन्दनम्। सागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं ददाति नन्दबालक समस्तभक्तपालक। समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं दृगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम्। सुखाकरं कृपापरं कृतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम्। विमुग्धमुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्निपायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम्। इति श्रीकृष्ण ताण्डव स्तोत्र। भजे व्रजैकनन्दनं समस्त पाप खण्डनं स्वभक्त चित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनाद वेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे। मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम्।
कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम् गोपसागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं ददाति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नमामि नन्दसम्भवम् कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् विमुग्धमुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्नि पायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र भजे व्रजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम् गोपसागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं ददाति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं
सम्भवम् कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् विमुग्धमुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्निपायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र भजे व्रजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम् कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं हुलुकलेषु दुस्सहं नमामि नन्दनन्दनम् सागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं ददाति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं दृगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवन्नवं नमामि नन्दसम्भवम् कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् विमुग्धमुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भुकानने प्रवृद्धवह्निपायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र
भजे व्रजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे। मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम्। कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं युलुकले सुदुस्सहं नमामि नन्दनन्दनम्। सागरं नवीनकेलिमन्दिरं नवीनमेघसुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं ददाति नन्दबालक समस्तभक्तपालक। समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं दृगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नवं नमामि नन्दसम्भवम्। सुखाकरं कृपापरङ्कतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम्। विमुग्धमुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भोकानने प्रवृद्धवह्निपायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम्। इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र। भजे व्रजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं अनङ्गडङ्गसारगं नमामि सागरं भजे। मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महेन्द्रमानदारणं नमामि कृष्णवारणम्। कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गणैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं युलुकले सुदुस्सहं नमामि नन्दनन्दनम्।
सुन्दरं भजे व्रजैकमन्दिरं सदैव पादपङ्कजं मदीयमानसे निजं दराति नन्दबालक समस्तभक्तपालक समस्तगोपसागरीरडं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं त्रिगन्तकान्तलिङ्गणं सहासबालसङ्गीनं दिने दिने नवं नमामि नन्दसम्भवम् भडकरं सुखाकरं कृपापरं कृतागगन् सदा सुखैकनायकं नमामि होपनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकम् गोपिका मनोजदायकं हरिं नमामि शम्भोकानने प्रवृद्धवह्नि पायनं यथा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्र